धूप। ॐ धूरसि धूर्वधूर्वन्तं धूर्वतञ्यो ओस्मान् धूर्वतितं धूर्वयं वयं धूर्वामस्त्वं देवानामसि सस्नितमं पप्रितमं जुष्टतमं वह्नितमं देवहूतममहृतमसि हविर्धानं त्रिगुंहस्वमाह्वा मृत्रस्य त्वा चक्षुषा प्रेक्षेमाभिर्मा संविक्ता मा त्वा हि गुंसिषुम्। ॐ वं वरुणाय नमः। धूपम् आघ्रापयामि। अथ दीपः। ॐ उद्दीप्यस्वजातवेदोपग्निर्निरृतिं मम पशुगिश्च मह्यमावह जीवनं च दिशो दिश मानो हि गुंसीज्जातवेदो गामश्वं पुरुषं जगत् अबिभ्रदग्न आगहि श्रियामा परिपातय। ॐ वं वरुणाय नमः। दीपं सन्दर्शयामि। अथ नैवेद्यम्। ॐ मधुवातार्तायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्त्वौषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुं रजः मधुद्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। माधू माधू माधू। ॐ वं वरुणाय नमः। नैवेद्यं निवेदयामि। ताम्बूलम्। ॐ पूगीफलसमायुक्तं नागवल्लीदलैर्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। ॐ वं वरुणाय नमः। कर्पूरताम्बूलं समर्पयामि।